जय जोहार संगवारी हो, मैं हरव आप मन के अपन सीजी ब्लॉगर मीता। अउ आज के जो ब्लॉग हे संगवारी हो, जबरदस्त हे। अउ आज सुबह सुबह झमाझम पानी गिरत हे संगवारी हो, भारी पानी गिरत हे। जनवरी के महीना म आषाढ़ सावन जैसे पानी गिरत हे। त मैं अभी हवं संगवारी हो किचन म, अउ मोर बड़े बेटा के लिए बनावत हव नाश्ता। अउ काबर कि वो 7:30 बजे ओकर स्कूल रथे, त ओला तैयार करके मैं ह भेजहूँ, अउ अभी देवत हव ओला नाश्ता संगवारी हो। त आज के जो व्लॉग हे, सुपर डुपर व्लॉग होने वाला है। पूरा वीडियो में आखिरी तक बने रहू। अउ देख सकथव आप मन ह, भारी कोहरा छाए हे अउ सुबह से ही बहुत पानी गिरत हे संगवारी हो। अउ हमर पूरा अंगना दुआर ह चोरो बोरो हो गे हे। अउ ये जो हमर अंगना के काम हे संगवारी हो, अभी आधा अधूरा हे, अभी नहीं बन पावत हे, काबर कि एती गाड़ी आए के समस्या हे, गाड़ी अभी नहीं आवे एकर सेती। अउ देख सकथव मोर बेटा हो चुके हे रेडी अउ जावत हे संगवारी हो स्कूल। अउ मम्मी पैसा देना कहिके कहत हे, अउ रोज सुबह शाम मोर करा 5 रुपया मांगथे संगवारी हो, तब ये जो है स्कूल जाथे, स्कूल से आथे तब 5 रुपया मांगथे, त मैं लइका के दे देथव संगवारी हो, मना नहीं करा। अउ देख सकथव मोर बेटा जात हे अभी स्कूल। अउ देख सकथव हमर गली खोर ह कैसे चोरो बोरो हो गे हे। ओहो, पूरा शीत लहर ह देख सकथव संगवारी हो, भारी एकदम से बादर ह छाए हुए हे, देख सकथव हो। चलो बना लेते हैं सब्जी। मॉर्निंग बेटू, मोर बेटू, गुड मॉर्निंग बेटू। उठ जा बाबू, गुड मॉर्निंग अंशु, गुड मॉर्निंग बेटू। मोर बेटू, मोर बेटू, देख तो पानी गिरे बाबू, उठ तो, आ तो। उठ तो, उठ तो, पानी गिरत हे, पानी। चल, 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 उठ, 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 उठ बाबू। बेटू उठ गे, मोर बेटू, अरे पानी गिरत गो, पानी गिरत। अउ ये डहार अंशु मोर छोटे बेटा ह अपन दादा के साथ पूड़ी रोटी के मजा लेवत हे संगवारी हो, देख सकथव आप मन हा। त मैं साहब ला नाश्ता दे हव, अउ ओकर बाद फिर अपन ससुर जी के लिए नाश्ता लाए हव संगवारी हो। सबो झन करही नाश्ता, अउ ओकर बाद संगवारी हो मैं ह घर के अउ बाकी जो काम बूता हे ओला करहूँ। अउ संगवारी हो, अभी हमर डहार बेमेतरा एरिया में संगवारी हो भारी पानी गिरत झमाझम। अउ चटवापुरी मेला के शुरुआत घलो हो गे हे। चटवापुरी मेला शुरू होने वाला है 3 दिवसीय। त संगवारी हो, कोन कोन आथव कमेंट करके जरूर बताहू। हमन तो जरूर जाथन। अउ ये साल पानी ह गिर के संगवारी हो सब ल चोरो बोरो कर दे, लेकिन फिर भी अगर मौसम अच्छा रही संगवारी हो त बिल्कुल जाबो अउ आपो मन ल घुमाबो संगी संगवारी हो चटवापुरी मेला। त अवइया ब्लॉग के इंतजार करहू, बहुत ही जबरदस्त होही, मस्त होही। खुद घूमबो, आपो मन ल घुमाबो संगवारी हो। साढ़ सावन कस पानी गिरत हे संगवारी हो। ओहो, भयंकर पानी गिरत हे हो, आषाढ़ सावन कस पानी। पूरा हमर अंगना दुआर चोरो बोरो हो गे हे। कैसे रेंगहूँ संगवारी हो, पूरा लेटा धरत हे, आहा दे जूता चप्पल मन हा हो। देख सकथव, भारी समस्या हो गे मोर लिए तो। अगर ये मुरमी उरमी भी पटा जा रहतिस, त अतेक दिक्कत नहीं हो रहतिस। अरे बाबा रे। अब ये डहार मोर छोटे बेटा अंशु ह कैमरा ल झांकत हे, मम्मी ब्लॉग बनावत हे, ऐसे कहिके मैं कैमरा ल इही मेर लगा देंव संगवारी हो, शूट करत हव। त ये रहिस हे आज के हमर छोटे से ब्लॉग वीडियो। संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। मस्त मस्त अपने महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला झटकुन सब्सक्राइब करव। अउ छत्तीसगढ़ी म ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो, जल्दी जल्दी अइसने आप मन हा सपोर्ट करव। तब चलो, बहुत जल्दी मिलबो अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहा अउ मस्त रहा।